భవన్లపై వస్తుంది আগে জয় জগন্নাথ হরি বল হরি হরি বল হরি হরি বল 5:35 हरि बोल हरि हरि बोल हरि हरि बोल महाकाय सूर्यकोटि समर्प्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ॐ गजानन भूतगणाधिसेवितं कपीतकयम्बू फलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गणे नारायण रुद्रे अंबिकाय भास्करे तथा भिन्न भिन्नं न कर्तव्यं पंचदेव नमस्तुते नीलाद्रिनाथं जगतमधीशं श्रीधस्वरं शरणेकनाथं श्रीनीलं गोत्राधिपतिवरेण्यं सुरेन्द्रवन्द्यं प्रणतोऽस्मि नित्यं मन्माथ श्रीजगन्नाथ मद्गुरु श्रीजगद्गुरु मदात् जगतानन्दकन्दाय प्रणतार्तिहराय च नीलाञ्चल निवासाय जगन्नाथाय ते नमः अनाथस्य जगोपदीत्राणे जत्वा रागजमोक्षणे मायात्ते करुणामूर्ति इन्द्रहार सदा वसन्तं हृदयारविन्दे भवानी सहितं नमामि सर्वमङ्गलजने हरि बोल हरि हरि बोल हरि हरि बोल पद्मनाभं च विवाहे च प्रजापति चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमम् कानने नरसिंहश्च पावके जलमध्ये वराहं च पर्वते रघुनन्दनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवम् नमामि नारायणं पादपङ्कजं करोमि नारायणं कुशलं सदा वदामि नारायणं नाम निर्मलं स्मरामि नारायणं तत्त्वमेव नारायणं परादेवं नारायणं नारायणं परागतिं नारायणं परामुक्तिं रामं नारायणं नित्यं मुकुन्दं मधुसूदनवारे गोविन्द गोपाल मुकुन्द ॐ श्री बलदेवाय नमः सुभद्रादेवी नमः सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् हरि ओं शान्तिः शान्तिः शान्तिः।